नासिंग गाजी खावड़ जे किंग ग्रामर स्कूल में बहिराण जे टीवी जे सॾ ते पढ़ो लिखो नशो छॾियो सिंध संवारियो जे उनवान हेठि सकाफ़ती प्रोग्राम मुनक़िद कयो वियो। नवासा पेश आहे गाजी खावड़ मां मुसवर खावड़ जी रिपोर्ट। नाज़रीन, गाजीगुआड़ में किंग ग्रामर स्कूल में अज क़ौमी सकाफ़ती ॼाण जे हवाले से इस्तक़बालिया प्रोग्राम किया हुआ जैंजो उनवान बहिराण टीवी जे हेठि जो ॾिनल स्लोगन है पढ़ो लिखो नशो छॾियो ऐं सिंध संवारियो जे हवाले से किंग ग्रामर में मौजूद आहियूं। शागिर्दनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं ऐं उस्तादनि सां संगंदनि जा कहिड़ा वीचार आहिनि। साहिब तुंहिंजी साहिबी अजब ॾिठी सूं पन ॿोड़ी पाताल में पहिण तारी तूं जेकर अची मूं त मेरे मान लहां जेकी मंझ जहान सतारीअ तगे तुंहिंजे लुत्फ़ जी लतीफ़ चए तोट कमी कां अब्दुल शिता आन को फेरो कज फज़ल जो जेॾो तुंहिंजो नाम बाज बे ओॾियाई मंगा रिय थंबे रिय थुने तूं छप तूं छां किञाण कां तोखे मालूम सभु कां अण चौंदनि में चओ चवंदनि चयो विसार अठई पर अदब सी पर आई पार पायो मुंह मोहन में गुरबत साण गुज़ार मुफ्ती मंझ विया तकारी कयो पढ़ो लिखो नशो छॾियो सिंध सवारियो लिखो नशो छॾियो सिंध सवारियो धणी जा असी गीत गए सदा अॻियां तेजे सिर पे निमायूं सदा ऊपर जी आहे सारो जान कयो आहे पैदा ज़मीन आसमान पखी जित माण्हू मेरू बेशुमार सिज चंड तारा हज़ारे हज़ार हवा बा पाणी ज़रूरी शयूं उपायूं अथसि जे मिलन में मिलो वॾाई सिंध जा वॾा चवा न ताक़त रखे थी असां दबान असांखे ॾे तूं शाल सगसो धनी कई यादि के संदसो पिणनि खां मदा मदीने जा साईं असां ते इनायत करी तूं सदाई ज़माने में जंहिंजो नको वाइड़ो वसीलो तंहिंजो फ़क़ति तूं ई तई अंदर में या सांडियूं वता तो हयाती में रोज़ो पहिरीं तूं वसाई वफ़ा तुंहिंजी रहमत में मायूस न आहियां कॾहिं मेहर जो मींहुं ते वखाई पिणनि खां मथा मदीने जा साईं असां ते इनायत करी तूं सदाई ज़माने में जंहिंजो नको वाइड़ो वसीलो तंहिंजो फ़क़ति तूं ई अंदर में या सांडियूं वता तो हयाती में रोज़ो पहिरीं तूं वसाई वफ़ा तुंहिंजी रहमत में मायूस न आहियां कॾहिं मेहर जो मींहुं ते चौथी पढ़ंदा आहियूं ऐं असां वॾा थी सरकारी नौकरी कंदासीं ऐं पंहिंजी सिंध खे सवारींदासीं जितने में अदम बाबा साईं जी पंज प्यारा उबे धरती ते सरार जोड़िया साईं सब्जी सार मटर बूटा धनी पाया किस्मे किस्मे कम बनाया गुलजार जोड़िया साईं सब्जी सार जबल नदी चश्माला समुद्र तलाए रंडू हुआ बर्फ कला तक दारो दार जोड़िया साईं सब्जी सार उबड़े थोड़ी नजर कयो तुझी जब से दान धरियो तूड़ी तारो तुझी कतार जोड़िया साईं सब्जी सार सुनो नबी असांजो प्यारो नबी असांजो आयो न अहिड़ो ई दुनिया नबी असांजो आत्मा की बाए वारो नबी असांजो ॿारनि सां प्यार जंहिंजो प्यार झंडो बेद किसान झंडो बेद झंडो पंहिंजो पाकिस्तानी कौम सिंधी जो आहे निशानी झंडो आहे जान का प्यारो रोशन उन्हीं में चंदा तारो रंगुनि जो आहे नारो साओ अचो वारो ॿारो साओ अचो वारो ॿारो किस्मत में वारे तारा गोल तारा रोशन तारा चिमके वारा सांझी तानी निकरो था उब सॼे में पकड़ो था चिमको चिमको सारी रात कजे अवां जी कहिड़ी बात रात लगी आ बाकी छा अवी बतायो वाटी आ जोत तव्हांजी जीव हुजे वाटड़ उटड़ वाट मुझे आयो न अहिड़ो ईंदो न्यारो नबी असांजो हाकिम मुकीम आहे ॿारो नबी असांजो ॿारनि सां प्यार जंहिंजो प्यारो नबी असांजो पिणनि खां मथां मदीने साईं असां ते इनायत कई तूं सदाई ज़माने में जंजो न कोई वारो अफ़ज़ीलो तुंहिंजो फ़क़ति तूं ई पढ़ियो लिखो नशो छॾियो सिंध सदियुनि खां सिंध अज़ल खां सिंध असांजी जिंदा सिंध असांजी माउ आहे असांखे पंहिंजी सिंध सां प्यार आहे असां सिंधी माण्हू महिमान नवाज़ माण्हुनि जा हॾ ॾुखी मददगार आहियूं ऐं इहा ई तालीम असां ॿारनि खे ॾींदा आहियूं ऐं असांजा ॿार हर साल इहो ॾींहुं जोश ऐं जज़्बे सां मल्हाईंदा आहिनि। असांजी सिंध में मुख़्तलिफ़ क़िस्म जा माण्हू आया धारिया आया पर असां उन्हनि खे जीअं में जायूं ॾिनियूं एतिरे ताईं जो उन्हनि असांजे वसीलनि ते कब्ज़ो कयो पोइ बि असां उन्हनि सां महिमान नवाज़ी सां पेश आयासीं। इहा सिंध जी पुराणी सकाफ़त आहे ऐं असां पंहिंजी सकाफ़त तां कॾहिं बि हथु न खयो आहे। मुंहनि जे दड़े जी वारसी असां कई आहे ऐं सिंध असांजी आहे सिंध सदियुनि खां। कैमरामैन अजय शेजर सां गॾु बादशाह जान गाजीपुर।